अमा तो मूंखे ॿुधायो कोन दादी पारस जो ॾाज पूरो थियो या अञा कुझु घुराइणो आहे? हे पहिरियों मां तुंहिंजी भेण खे पाणी ॾेई अचां, पोइ तोखे तफ़सील सां सॼी मां ॻाल्हि ॿुधायां थी। पुट वसियतहार सभु कुझु वरितो आहे। बाबा जानी मां चाहियां थो त पंहिंजी भेण खे सभु कुझु ॾियां। तूं कंहिं बि ॻाल्हि जी परवाह न कजांइ। शाम ताईं मूंखे पैसा मिली वेंदा। पुट कर्ज़ खणण जी का बि ज़रूरत न आहे। जेको नियाणी जो नसीब आहे उन्ही खे सभु कुझु मिली वियो। जीअं पाणी पी। मां जेको तुंहिंजी ॾाज वठी आई आहियां न तुंहिंजे लाइ, उहो तोखे ॾेखारियां थी। अम्मा ॾाज ॾिसण जी का बि ज़रूरत न आहे। जेको तव्हां ॾिनो आहे मुंहिंजे लाइ उहो काफ़ी आहे। तुंहिंजो भाउ थो चए अम्मा जेको ॾाज वठी आई आहियां न समूरो भेण खे ॾेखार। ऐं ॿियो जेको अॼु चवे न उनजा पैसा हाणे ॾींदुसि, उहो बि वञी वठी अचिजे। चए पियो सुभाणे सुबुह जो लाऊं आहिनि, पोइ वक़्तु किथे मिलंदो। अम्मा चयमि न जेको तव्हां मुंहिंजे लाइ वरितो आहे उहो काफ़ी आहे। असां त ॾाज तुंहिंजे लाइ वरितो आहे, पर तुंहिंजो भाउ तुंहिंजे लाइ ॿीहर वठणु चाहे थो। पैसा ॾींदो न त पोइ उहो बि अॼु वठी ईंदसि। पहिरियां मुंहिंजे अकाउंट में 50,000 मोकिल। क़ासिम जेके पैसा मां तोखे राति मोकिलिया आहिनि उहे कढाए वञी इस्तेमालु कर। मां शहर वेंदुसि त लाॻीतो पैसा कढायो, तव्हां मोटरसाइकिल वठी ईंदुसि। ठीकु आहे क़ासिम, मां तोखे पैसा मोकिलियां थी, पर हाणे मुंहिंजी ॻाल्हि ॿुध। ॿुध त राति तोखे छा करिणो आहे। ॿुधा मुंहिंजी जीजल अम्मा। क़ासिम मां तुंहिंजी इहा तंज़ ऐं मज़ाक़ूं ॿीहर बर्दाश्त न कंदसि। इनजे करे जॾहिं बि मूं सां ॻाल्हाए त लफ़्ज़नि जी चूंड कंदो कर, न त हूअं बि मामा त तुंहिंजे कढ आहे ई आहे। ग़लती थी वई, अॻिते कोन चवंदुसि। कमु ॿुधा त पोइ ॿुध, सुभाणे अदा रूंडे जे पुट गुलशेर जी शादी आहे। हूंदी, मूंखे का ख़बर न आहे। गुलशेर तुंहिंजी सोट मुंहिंजी पसंदि सां शादी थो करे। कासो इहा ॼाण त तोखे रखणु घुरिजे। शायदि पारस मुंहिंजे नसीब में न हुई। क़ासिम नसीब ते हमेशह कमज़ोर माण्हू रोईंदा आहिनि। तूं पंहिंजो नसीब ठाहे सघे थो। हाणे नसीब ठाहिणु नामुमकिन आहे। गुलशेर ऐं पारस जो निकाह थी वियो आहे। मुर्दनि सां निकाह कम जो नाहे हूंदो क़ासिम। छा? सम्झी त वियो आहीं क़ासिम, तोखे वधीक सम्झाइण जी ज़रूरत नाहे। पैसा मोकिलियां थी, शहर वञी पंहिंजी गाॾी वठ ऐं राति ताईं इहो कमु थी वञणु घुरिजे। आख़िरी करणु छा थी चाहे? यार कासिम छा ॻाल्हि आहे? यार हिकु ॾाइण औरत आहे जेका पंहिंजे भाउ जो हां कढी खाइण थी चाहे। छा अहिड़ियूं औरतूं बि हूंदियूं आहिनि छा? हा यार, तो नानी जी कहाणी न आहे ॿुधी? हुन में हिकु ॾाइण पंहिंजे भाउ जो हां कढी खाईंदी आहे। बाबा साईं, सावल जी नानसाफ़ी ॾिठो? मां ॿ ॾींहं बिस्तरे ते पियोसि। हलण फिरण जहिड़ो न हुअसि। हलण फिरण जहिड़ो थियो आहे। तव्हां वटि गाह खणी आयो। हाणे मूंसां इंसाफ़ कयो था या ना इंसाफ़? हाणे इहा तव्हांजे हथ में आहे। जाविर मूं सम्झो तूं पलहांद कंदे, पर तूं त दाह खणी आयो आहे। या त सुठी ॻाल्हि आहे। बाबा साईं, असां हिन ॻोठ में अमन था चाहियूं। जीअं तव्हां इंसाफ़ कंदो त पोइ असां हथ में हथियार छो खणंदासीं, छो पंहिंजो पाण में विढ़ंदासीं? पर जॾहिं इंसाफ़ ई न थींदो पोइ त कुझु करणो ई पवंदो न। ठीकु आहे जाविर, मां सांवल ॾे नियापो कयां थो। तूं बि सुबुह जो अची वञ। बाबा साईं, ॻाल्हियूं छा ॾियो? जेको तव्हांखे मुनासिबु लॻे सांवल खे सज़ा ॾियो। जे तव्हां ॿियो कुझु नथा कयो न, सांवल जो मुंहिंजो ॾोही आहे, मुंहिंजे दर ते अचे, मूंखां माफ़ी वठे, मां सभु कुझु ख़तमु करण लाइ तयारु आहियां। जावेद, सांवल जे मथां ॾंड बि विधो वेंदो ऐं तो दर अची हू तोखां माफ़ी बि घुरंदो, पर उन खां पहिरियां ॻाल्हियूं करणु ज़रूरी आहे।
फ़िलहाल तूं वञ। मां सांवल खे नियापो करे उनखे घुरायां थो, सुबुह जो तूं बची वञ। ठीकु आहे बसि। सोट जी सोट। सांवल ने नियापो करे छॾ त सुभाणे ॻाल्हियुनि लाइ पहुची वञे। ठीकु आहे सोट, मां अॼु बि नियापो करियां सांवल ॾे। यार कासिम, इहा गाॾी मुंहिंजे लाइ वरिती आहे न? हा चरियो थियो आई छा? इहा गाॾी मूं पंहिंजे लाइ वरिती आहे। तो वारी गाॾी 20,000 रुपए जी हुई, तोखे पैसा मोटा ॾींदुसि, परेशान न थी। वञी काॾे तो हल अंदर। जा ॾिनी तूं वञ अंदरि। मूंखे इहो ॿुधाए त तूं हर वक़्तु मुंहुं सुॼाए छो घुमंदो आहीं? तूं आहीं ई अहिड़ी। मां अहिड़ी आहियां, बाक़ी तूं सुहिणो आहीं। मूं त कना पंहिंजो पाण खे सुहिणो सम्झो ई न आहे। पोइ इहे नखरा छॾ, जॾहिं मां अचां न मूंसां इज़त सां ॻाल्हाईंदो कर ऐं मुंहिंजी इज़त कंदो कर। तो भला कहिड़ी मुंहिंजी इज़त कई आहे जो मां तुंहिंजी इज़त कयां? हाँ इन जो मतिलब त तूं मूंखां इन जा परांद तो वठी। अमा सुणी छा थियो? चाची ॾिसींदी पंहिंजे पुट खे, मूंखे घर में अचण कोन पियो ॾे। चए पियो वञा सुभाणे आ, सुभाणे टाइम ते अचिजो, हींअर वञो। अबा ईअं बि थींदो आहे छा? वाट ॾे छोकिरीअ खे। वॾी का कुड़ी वेदी गगुरी जर मां दिल मां अची फाथो हुया। अधे क़स्म चयो त मां हिते किथे आहियां, हिते त लभ ई कोन थो। काॾे वियो? फोन खणांसि। हा जाबर, फोन हणी पुछा करे वठी जा, काथे आ? जी अदा, अदा जिथे तो ॿुधायो मां उते बीठो आहियां। अदा थोरो शहर निकिरी आयो आहियां। अदा जल्दी अचण जी कर, मां तुंहिंजे इंतज़ार में बीठो आहियां। हाज़िर अदा, अचां थो। हैदर जेकॾहिं तूं बेगुनाह आहीं ऐं तुंहिंजो दिलि ऐं ज़मीर जेकॾहिं मुतमईन आहे त तूं अधे शमीर जो कातिल नाहीं, त पोइ बेखौफ़ थी घुम। मूंखां कंजो न कर। सुठिया दुश्मननि जी चाल आहे त असां ॿिन्ही जे विच में नफ़रतूं पैदा थियनि। हैदर जेकॾहिं असांजे दुश्मननि खे असांजी नफ़रतुनि जी ख़बर पइजी वई आहे त हुननि जे साम्हूं हिन नफ़रत खे अञा वधीक फैला। उहो कीअं सोट? हैदर इहो सभु त तूं मूं ते छॾे ॾे। बसि तूं एतिरो कर जो तोखे जाबर जे वेझो थियणो आहे, जेतिरो बि वेझो थी सघीस थो न थींसि। जाबर त मूंसां वास्ता वधाइण जी कोशिशि पियो करे, पर मां तव्हां खां ख़ौफ़ज़दा हुयुसि। जेकॾहिं तव्हां हुकम कयो त मां हुन सां वास्तो वधायां। हैदर जाबर ऐं रूंडे जो आहे शैतानी दिमाग़। तूं केतिरो बि हुननि जे वेझो खणी थी बि वञी, पर पक ॼाणो तोखे मुंहिंजे ख़िलाफ़ु इस्तेमालु ज़रूरु कंदा। सुठो केॾो बि मूंखे इस्तेमालु कनि, पर मां तोखे नुक़सानु पहुचाइण लाइ ख़्वाब में नथो सोचे सघां। सुठो, मां तोखे आख़िरी चकर, बिल्कुलु आख़िरी चकर मूंखे ॾियां थो, पर जेकॾहिं तूं मूंसां वरी बि धोखो करण जी कोशिशि कई त पोइ मां राम जी ज़रे बराबरि उमेद न रखजांइ। बाक़ी हुननि सां जॾहिं गॾिजी त पंहिंजे ख़्याल सां ऐं संभाले क़दम रखजांइ। छो त मां इहो सम्झे वेठो आहियां त मां तोखे हुननि जे ख़िलाफ़ केतिरो इस्तेमालु कयां ऐं हो वरी इहो सम्झंदा त हो तोखे मुंहिंजे ख़िलाफ़ पिया था इस्तेमालु कनि। हर क़दम सोचे सम्झी ध्यान सां रखंदे। चाची चाची मुंहिंजे बि मथे में सूरु पियो आहे, चांहि पीअण जो मूड थियो आहे। छा रुगो पंहिंजी दादलीअ जो ख़्यालु रखंदी आहियां?
मुंहिंजो बि ख़्यालु रखंदी कर। अम्मा मुंहिंजे लाइ त तव्हां ॿई बराबरि आहियो। बसि हीअ सोरठ खे पाणी ॾेई अचां, मां तुंहिंजे लाइ चांहि हीअं थी ठाहे अचां। हा ठही ॾेई अच सोरठ खे पाणी। अम्मा सोरठ मुंहिंजे कम जो छा कई? चाची मां चाकर खान खे चयो आहे। पोइ उन इजाज़त ॾिनी? चाची इजाज़त मिली वई आहे। तूं भले सुभाणे पाण सां गॾु हैदर खे वठियो अच। इहो थोरो मां तुंहिंजो कॾहिं बि कोन लाहे सघंदसि। चाची का ॻाल्हि न आहे। ॻाल्हि त वॾी आहे सोरठ बेगम। कीअं थी चवीं त का बि ॻाल्हि न आहे, रुॻो हिकिड़ो चकर हैदर खे घर जे कम ते अचणु ॾे, पोइ ॾिस त मां कीअं थी बाहि ऐं पेट्रोल खे पाणी में मिलायां ऐं पोइ बाहि जा मच थी ॿारियां। तूं त वई सोरठ बेका। सोट हितां जो माहौल वञे थो ख़राब थींदो। मां त घणी कोशिशि कयां थो त हिते अमन थिए, पर हितां जा कुझु शिर पसंद माण्हू आहिनि जेके नथा चाहिनि त हिते अमन थिए। हा सोट, हाणे ज़बान सां अमन क़ाइमु करणु ॾाढो ॾुखियो थी पियो आहे। हाणे ॾंडो खणणो पवंदो, हीउ ॾंडो खण। बाबा साईं ख़ैर। हाली अकबर खेरू वारनि छा चयो? बाबा साईं उहो इनकार कयो वठां, असां तव्हांखे न्यापो ॾिनोसीं, पर छा? बाबा साईं चवे पियो त चाकर खान हूंदो पंहिंजे ॻोठ जो चङो मुड़ुसु, असांजे लाइ न। इहे पियो चवे? बाबा साईं इन मां ई तव्हां अंदाज़ो लॻायो त ख़ैरू पाण खे गुंडो थो सम्झे जो तव्हांजे नियापे ते बि न आयो। बाबा साईं उन ॾींहुं मां ज़मीन तां वञा पियो त इन खेरू वारनि मुंहिंजो रस्तो रोके मूंखे ॾाढी मार ॾिननि। आरएस असांजे हाणे ज़मीन त कब्ज़ो छॾाए ॾियो। इन्हनि त असां मिसकिननि जो जीअण जंजाल करे छॾियो आहे। लॻे थो हिन खैरो सां हाणे हिकु हिकाणी काणी पवंदी। हलो गाॾी में वियो। न सोट, मां त चवां थो कुझु हमरा घुराए वठूं, पाण सां गॾु वठी हलूं। न सोट, हिन खैरूअ खे खुरड़ियो मां हणाईंदुसि। मां अचो गाॾी में वियो। घर में केरु बि नज़र नथो अचे, ये सभु काॾे विया आहिनि? कासिम जे मथां खून जो इल्ज़ाम हणी हुनखे दरबदर करे छॾियो अथव ऐं जाबर वते थो पंहिंजे भाउ खे ॻोल्हींदो। अञा चई थी त काॾे विया आहिनि? अमर असां त सभु कुझु दरगुज़र करे उन रब ते छॾियो आहे, उहो पाण ई उन्हनि खे सज़ा ॾींदो। छा तूं इहो मूंखे थी चवीं? न अम्मा, तव्हां ज़ालिम थोरी आहियो, मां त ज़ालिमनि जे लाइ पई चवां। इहो ॿुधाए त कीअं अचणु थियो चाची? जे तव्हां कुल्फत ऐं कावड़ छॾे बुकीअ में आया हुयो, इहे सुभाणे लामन जो सॾु आहे। उमेदु आहे त जाबिरा खे पाण सां गॾु करे शादीअ में ईंदी आहे। चाची जाबर कासिम जे पुठियां सुबुह को निकितल आहे। जे राति अची वियो त पोइ सुभाणे ईंदासीं, जे न आयो त हुनजी इजाज़त खां सवाइ मां बि कोन ईंदसि। मालिक भलाई कंदो, हू सुबुह जो ज़रूरु ईंदो ऐं तव्हां बि अचिजो ज़रूरु। आख़िर हिननि मुंहिंजो नियापो तो ताईं पहुचायो। हा रेस चाकर खान,
तव्हांजो न्यापो असांखे मिलियो पर असांजी मजबूरी हुई पोइ असां ज़मीन छॾे तव्हां ने कीअं चऊं। अच्छा मतलब हिननि मुंहिंजो न्यापो तव्हां ताईं पहुचायो पर तव्हां ज़मीन छॾे न पिया अची सघो ईअं? हा वाह, हिन ज़मीन जा असुल वारिस असां आहियूं। असुल वारिस तूं आहीं? हा। हलो हलो, तव्हांजो चङो मुड़ुसु ॻाल्हि खे सम्झियो ऐं तव्हां बि शिकिल गुम कयो। चाकर खान तो इहो सुठो न आहे कयो। बड़े ॻाल्हियूं करण जे लाइ तोखे घुरायो हो पर खैरू चवंदा आहिनि न त लातों के भूत बातों से नहीं मानते। हे जेके मोचड़ा लॻा अथव न इहे अञा घटि अथव पर तव्हां वधीक मोचण जे लाइक़ु कयो। जेकॾहिं अञा बि जिस्म में कुझु ख़ासि अथव त पोइ उहा लाहे छॾियूं। ॿ अमरा वठी पाण खे मुड़ुसु मांदो सम्झी। पर शुक्र कर जो मूंसां ॿ ॼणा कढाए। जेकॾहिं मां वलर वठी अचां न त तव्हांजे जिस्म ते हिकिड़ो बुच बि न बचे हा। दिलावर सौट हिननि खे हितां धिक्कारे ॿाहिरि कढ। हा सौट। अड़े वरी जेकॾहिं कंहिं ग़रीब जी ज़मीन ते कब्ज़े जो शौक़ हुजे न चाकर खान जे तर में न अचिजो। वॾा मसे मुंहुं ॾेखारियो अथव। ये समूरा कमन तोरे यार या थई। अदा तू खुश था आई न? अरे यार तो में सा है तू न है कि जेको मां परेशान सो मूंखे ख़बर है। वॾा टेंशन हा। तव्हां हली उतां ते वियो त मां भला चांहि कराए अचां। पहिरों त सुबुह खां डी ते लंघण ते बीठा आहियूं। 6 बजे जो घरां निकितल आहे। चाह प्यारे हथ कढंदे हाणे जेकॾहिं पैसो खुटो अथई त मानी जा पैसा मां थो ॾियां। मानी करा खाई पोइ निकिरंदासीं। खोड़ मानी जाबिर ख़ान है, खोड़ मानियूं। तव्हां कचहरी कयो मां वञी कराए अचां थो। कसम ईअं थींदो आहे घटि में घटि फ़ोन करे पंजनि खे हाल वाल त ॾिबो आहे न। इक़बाल परेशान हुयुसि। का ॻाल्हि सम्झ में न पई अचे त केरु दुश्मन आहे ऐं केरु सजण आहे। इन जो मक़सदु तूं मूंखे बि पंहिंजो दुश्मन सम्झी वेठो। न अदा इहा तूं कहिड़ी ॻाल्हि पियो करी? जेकॾहिं दुनिया में को मुंहिंजो सहारो आहे त उहो आहीं तूं। पोइ तयारु थी त वापसि था हलूं। ऐं ॿी ॻाल्हि ॿुध, किथे बि टेंशन हुजे परेशानी हुजे फ़ोन माण्हू खणंदो आहे। जेको फ़ोन न खणंदो आहे मूंखे अलाए छा थींदो आहे। अदा फ़िलहालु न। हसीना बेगम कमु चयो आहे, पहिरियां उहो करिणो आहे। इन जो मक़सदु त हाणे इन ॾाइण मूंखे छॾे
तोखे पई ब्लैकमेलिंग करे। अदा मां हुनजी ब्लैकमेलिंग में कोन थो अचां, पर इन कम में मुंहिंजो ज़ाती फ़ाइदो आहे। पारस तुझो भाउ भला हर वक्त मूंते कावड़े छो थो वठे? उनखे बि नाराज़ करण वारी तूं आई, मां न। मां अॻिते हुनखे कुझु बि न चवंदसि। तूं सिर्फ़ु हिकु दफ़ो असांजो ठा कराए। अदा खे नाराज़ तो कयो आहे ऐं हुनखे परचाईंदी बि तूं। मां तव्हां ॿिन्हिनि जे विच में कान ईंदसि। छा तूं मुंहिंजी सहेली न आहीं? मां तुंहिंजी भाॼाई आहियां, सहेली न। पर पहिरियां तूं मुंहिंजी सहेली आहीं, पोइ भाॼाई। जॾहिं अदा जी तोखे शिकिल बि नथी वणे पोइ तूं हुन सां ठा छो थी करीं? हुनखे चिड़ाइण में मूंखे मज़ो ईंदो आहे। पोइ हू चिड़ियल त आहे, परचाइण जी ज़रूरत कहिड़ी आहे? हर वक़्तु मुंहुं सुॼाईंदो वठे। दिलि चवंदी आहे त कहिड़ी कहिड़ी महिल मूंसां खिली बि ॻाल्हाए। किथे ईअं त न आहे त अदा मथां तुंहिंजी दिलि अची वई? सोणी एॾी सस्ती बि न आहे जो उनजी दिलि तुंहिंजे भाउ मथां ईंदी। पोइ छॾ ठाह खे, मां अदा खे न चवंदसि। ॾिस मुंहिंजी सहेली न आई, मां कोशिशि कंदसि। कोशिशि न, हर हाल में सिकुअ खे राज़ी कंजांइ। अदा तूं यकीन कर, इन कम में मुंहिंजो फ़ाइदो आहे। जंहिं कम में तुंहिंजो फ़ाइदो आहे न, उन में मां बि तुंहिंजी मदद कंदुसि। ॿुधा कहिड़ो कमु आहे? अदा हुन चयो आहे त अॼु राति कीअं बि करे इन रूंडे वारे छोरे गुलशेर खे पूरो करिणो आहे। छा? थोरो सोच अदा, जेकॾहिं इहो गुलशेर पूरो थी वियो त सोट पारस सां मुंहिंजी शादी थींदी। तुंहिंजी शादी कबर सां करणु चाहे थी, तोखे बेवकूफ़ करे थी। अरे ॿी ॻाल्हि ॿुध, जेॾी महिल तेॾी महिल पारस पारस खणी करे अथई, ॿियूं छोकिरियूं ॻोठ में खुटियूं हल छा? पर अदा इहा माई वॾी ॾाइण थिए, इन सां मूं वक़्तु गुज़ारियो आहे, इनखे मां सुञाणा। पहिरीं तो वारे सोट बल्लूअ खे माराए इल्ज़ाम तुंहिंजे मथां आणई। हाणे ख़बर अथई छा कंदी? पंहिंजे भाइटे रूंडे जे पुट खे माराए सॼो इल्ज़ाम मुंहिंजे मथां आणंदी। पर अदा इन सां त हुनखे को फ़ाइदो पवण वारो न आहे। अरे बेवकूफ़, उहा असां सभिनी खे माराए ख़तमु करणु चाहे थी। ऐं तोखे ख़बर आहे, डूंगर खान ऐं रावल खान जो खून अॼु ताईं ज़ाहिर न थियो। हिन जी इहा ई सोच आहे, पछाड़ी जो चाकर खान खे ज़हर ॾेई कहिड़े तरीक़े सां बि माराए सॼी मिल्कत जी अकेली मालिक थी वेंदी। नांगा आंगुर मिल्कत ते वेही रहंदी। वॾा मानी तयारु आहे, हलो उतां अॻिते मानी खाई वठो। पर अदा पर खे छॾ, हलो बा। साईं, चाची ॻाल्हि करे पई त चाकर खान खे कमकार जे लाइ को पंहिंजो माण्हू खपे, सो चाची उते हैदर खे बिहारण जे लाइ सोरठ जे वते थी मिनतू कंदी। जेकॾहिं सोट कंहिं रोज़ी सां लॻी थो वञे ऐं 4 रोकड़ा कमाए थो, इहा त सुठी ॻाल्हि आहे। असांखे कहिड़ो एतिराज़ आहे? वञी बीहे। सामल थोरो कुझु सोच। हैदर जो रिश्तो सोरठ सां पहिरियां थियलु हुओ। हैदर जो उते वञण ऐं चाकर खान खे छा शक कोन थींदो? इहे वरी गॾियूं ॻाल्हियूं थी करे। चाकर खान को नंढड़ो ॿार कोन्हे न, कोई बेवकूफ़ हे हिन जे मथां शक कंदो। चाची खे कम ते बिहारण जे लाइ हसीना बेगम आई हुई, ऐं तोखे त इहा ख़बर आहे न त हसीना बेगम रूंडे जी भेण आहे। जेकॾहिं हैदर उते रहियो न त इहा हसीना बेगम एॾी माई चालाक आहे जो इहे सोरठ खे बदनाम कंदी। पोइ सोरठ चाकर खान जे साम्हूं मुंहुं खणण जहिड़ी बि कान रहंदी। छा ईअं थी सघे थो? सावल, तूं मर्दनि जे दुश्मननि खां वाक़ुफ़ आहीं, पर औरतुनि जे चालाकियुनि खां तूं वाक़ुफ़ न आहीं अञा। ऐं इहा हसीना बेगम, इहा हसीना कंहिं हद ताईं बि किरी सघे थी, इहा तोखे ख़बर ई न आहे। हाणे जेकॾहिं सौट खे मूं रोकियो त उहो सम्झंदो असांजे मथां शक थो करे, ऐं वरी चाची चवंदी त असांजे पेट जे मथां थो लत रखे। सो हीअं करिजो, तूं सुभाणे सोरठ खे वञ, हुनखे वञी सम्झाए, हुनखे चइजांइ त अॼु को बि अहिड़ो क़दम न खणे जंहिंजे करे चाकर खान खे खेसि मथां शक थी। ठीकु आहे सावल, मां सुभाणे सोरठ खां थी ईंदसि ऐं मां हुनखे सम्झाईंदसि, ऐं अलाह कंदो त हुनखे ॻाल्हि इहा सम्झ में अची वेंदी। सोप सीरियल पंजाबेरी तमाम एपिसोड्स ॾिसण लाइ विज़िट करियो असांजो ऑफिशियल यूट्यूब चैनल सिंध TV HD ड्रामा।